नमस्कार दोस्तों, मां चांदनी नेबनाणी है। तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी फास्टेस्ट न्यूज़। अचो त नज़र कयूं अॼु जी ख़बरुनि ते। दुष्कर्म केस में आसाराम खे उम्र कैद जी सज़ा। जोधपुर जी हिकु 17 सालनि जी न्याणीअ सां दुष्कर्म करण जे केस में जेल में रहियल आसाराम खे जोधपुर कोर्ट पारां उम्र कैद जी सज़ा ॾियण जो ऐतिहासिक चुकादो ॾिनो आहे। आसाराम जा साथी शरत ऐं शिल्पीअ खे 20 सालनि जी सज़ा। सत्रह सालनि जी न्याणीअ सां दुष्कर्म करण में आसाराम खे साथ ॾींदड़ शिष्या शिल्पी ऐं सेवक शरत खे पिणु 20 सालनि जी सज़ा कोर्ट पारां ॾियण में आई आहे। जेतोणीकि शिवा ऐं प्रकाश खे निर्दोष ज़ाहिर कयो वियो हुओ। आसाराम जे चुकादे ते जोधपुर कोर्ट पासे लोखंडी पहिरो। आसाराम जी सज़ा जो चुकादो अचणो हुअण ते जोधपुर कोर्ट जे ॿाहिरि पुलिस पारां सुरक्षा जा पुख्ता इंतज़ाम कया विया हुआ ऐं सॼे शहर में 144 कलम लॻाई वई हुई। सज़ा ॿुधंदे ही आसाराम कोर्ट में ही ज़ोर सां टहक ॾिना। जोधपुर जी जेल में कोर्ट ठाहिण में ईंदे जज शर्मा जॾहिं आसाराम खे बलात्कार में दोषी करार ज़ाहिर कयो, तंहिं महिल आसाराम कोर्ट में ही ज़ोर सां टहक ॾिना हुआ। आसाराम जी सज़ा ते गुजरात में पिणु हाई अलर्ट। आसाराम खे उम्र कैद जी सज़ा मिलण ते हुन जी कर्मभूमि गुजरात ऐं हुन खां सवाइ राजस्थान ऐं हरियाणा में हाई अलर्ट ज़ाहिर करे सख़्तु ज़ाब्तो रखण में आयो आहे।
जामनगर में हरी बापा जो शरीर त्याग जो दावो खोटो साबित। जामनगर में हरी बापा पारा पाण खे भगवान कृष्ण रथ में वठण लाइ अची रहियो हुअण ते उन टाइम ते पाण शरीर त्याग करण जी कयल ज़ाहिरात ते हज़ारे माण्हुनि जे विच में देह त्याग न करण ते माण्हुनि में गुस्सो छायो आहे। बलात्कार जी वारदातुनि जो वकीलनि पिणु कयो विरोध। देश में वधी रहियल बलात्कार जी वारदातुनि जो विरोध थी रहियो आहे। तॾहिं अहमदाबाद जी कोर्ट में वकीलनि पिणु सूत्रोच्चार करे विरोध ज़ाहिर कयो हुओ। गुजरात यूनिवर्सिटीअ जी वधीक हिकु बेदरकारी थी ज़ाहिर। गुजरात यूनिवर्सिटीअ जी वधीक हिकु बेदरकारी ज़ाहिर थी आहे, जंहिंमें एग्ज़ाम जी हॉल टिकट ते हिक जे बदिले ॿियनि शागिर्दनि जा फ़ोटा लॻाइण ते शागिर्दनि खे मुश्किल पई रही आहे। राजकोट जी सोसाइटीअ में बदमाशनि कयो दॿाइण। राजकोट में आयल विठल अपार्टमेंट में केतिरनि बदमाशनि सोसाइटीअ जी ख़ाली जॻह ते बांधकाम शुरू करे सोसाइटीअ वारनि खे धमकियूं ॾियण ते पुलिस में रजूआत कई वई आहे। पालनपुर जी सिविल हॉस्पिटल खे ख़ानगीकरण जो विरोध। पालनपुर में आयल सरकारी सिविल हॉस्पिटल खे ख़ानगीकरण जी थी रहियल कोशिश जो माण्हुनि में विरोध थी रहियो आहे ऐं केतिरनि धरना पिणु शुरू कया आहिनि। महसाणा आरटीओ ऑफिस जो सर्वर बंद थियण ते परेशानी। महसाणा में आयल आरटीओ ऑफिस जो सर्वर बंद थी वञण ते 2 ॾींहनि खां को बि कम न थींदे माण्हू परेशानीअ जो सामनो करे रहिया आहिनि। महसाणा जे नगर सेवकनि जे सन्मान जो थियो विवाद। कांग्रेस शासित महसाणा नगर पालिका जे सभिनी नगर सेवकनि जो नगर पालिका पारां रखण में आयल सन्मान जो आमंत्रण भाजपा जे धारासभ्य खे न ॾियण ते विवाद थियो आहे।
पाटण पासे रोड एक्सीडेंट में ॿिनि जी थी मौत। पाटण जे चाणस्मा पासे पैसेंजर जीप खे एक्सीडेंट थींदे जीप में वेठल हिकु औरत समेत ॿिनि जी मौत थियण ते ग़मगिनी छाइजी वई हुई। नडियाद में एट्रोसिटी केस में पीएसआई के 4 सालन जी थी सज़ा। नडियाद में एक दलित जो अपमान कंदड़ पीएसआई झाला के नडियाद जी कोर्ट एट्रोसिटीअ जे केस में 4 सालन जी सज़ा ज़ाहिर कई आहे। क्षत्रिय समाज जी हॉस्टल ते थियल पत्थरबाज़ीअ जो विरोध। अहमदाबाद जे अंबावाड़ीअ में आयल क्षत्रिय समाज जी बोर्डिंग ते थियल पत्थरबाज़ीअ जो विरोध करे मोरबी राजपूत समाज पारां आवेदन पत्र ॾिनो वियो हुओ। पाटण में लारी गल्ला हटाइण जो कम थियो शुरू। गुजरात जे पाटण शहर में ट्रैफिक लाइ मुसीबत पैदा कंदड़ लारी ऐं गल्ला हटाइण जो कम नगरपालिका पारां शुरू करण में आयो आहे। पाटण में मोबाइल टावर विझण जो थी रहियो आहे विरोध। पाटण शहर में खानगी मोबाइल कंपनीअ पारां विझण में अची रहियल टावर जे विरोध में माण्हुनि कलेक्टर खे आवेदन पत्र ॾेई टावर जो कम बंदि कराइण जी घुर कई हुई। परमाणु ऊर्जा उत्पादन के समर्थन में भावनगर में निकती रैली। भावनगर में ऊर्जा समर्थक डॉक्टर नीलम गोयल पारां परमाणु ऊर्जा उत्पादन जो समर्थन करण लाइ रैली कढी वई हुई, जंहिंमें महाराजा विजराज सिंह जी गोहिल ऐं मेयर सहित जा अग्रणी जुड़िया हुआ। अंबन जो फसल घटण ते अघु वधण जी संभावना। गुजरात में बदलियल हवामान जे करे अंबन जी फसल घटण ते
हिन साल अंबनि जा अघ आशिरे 40 सैकड़ो वधनि ईअं मञण में अची रहियो आहे। ऑनलाइन चीटिंग घटाइण लाइ टोल फ्री नंबर जो थियो लॉन्च। मोबाइल ते फ़ोन करे करण में अची रहियल चीटिंग जो प्रमाण घटाइण लाइ राज्य जे साइबर विभाग पारां टोल फ्री हेल्पलाइन नंबर लॉन्च करण में आयो आहे। अजमेर में सिंधी मूवी वरदान जी मची धूम। अजमेर में सिंधी मूवी वरदान जा तमाम 21 शो हाउसफुल वञण ते शो में हाज़िरी ॾींदड़ डायरेक्टर नरेश उदाणीअ सहित जे अग्रणियुनि फिल्म खे टैक्स फ्री ऐं अन्य भाषाउनि में डब करण जी सरकार पासे घुर कई हुई। भावनगर में 3 घरनि मां थी चोरी। भावनगर शहर जे आनंद नगर मां 3 घरनि में चोरनि घुसी करे घर मां आशिरे 2 लखनि जो सामान चोरी करण ते पुलिस मौके ते पहुची वई हुई। मांडवीअ में मासूम न्याणीअ सां माता जो थियो आपघात। कच्छ जे मांडवी पासे जे ॻोठ में पंहिंजे पति ऐं निणान जे दुखनि सां वाज आयल औरत पंहिंजी धीअ सां गॾु भाई ॾेई करे आपघात करण ते पुलिस पारां तहक़ीक़ात शुरू करण में आई आहे।
कच्छ में जुवान ऐं औरत कई आत्महत्या। कच्छ जे कोकलिया ऐं मोमायमोरा ॻोठ में हिकु औरत ऐं हिकु जुवान कंहिं कारण ते आत्महत्या करण ते पुलिस पारां जांच करण में आई आहे। भुज में व्याज खाउनि जे त्रास ते जवान कई आपघात जी कोशिश। भुज में हिकु आरटीओ एजेंट जुवान व्याज खाऊ बदमाशनि जे त्रास जे करे निंड जूं गोरियूं खाई करे आत्महत्या करण जी कोशिश करण ते पुलिस पारां तहक़ीक़ात शुरू कई वई आहे। ये हुयूं अॼु जूं ख़बरूं। मां चांदनी नेवनाणी तव्हां सां विदा थी वठां। वरी मिलंदासीं सुभाणे। ॾिसंदा रहो सिंधी टीवी। जय झूलेलाल।